हमहु जीना पाइबु सुना मरब कपड़ा फोरी के। हमहु जीना पाइबु सुना मरब कपड़ा फोरी के। जी हाँ भैया, तो आप सब कैसन बनी जा और आशा ना बल्कि विश्वास बा, पूरा भरोसा बा कि आप लोग बहुत मस्त होखब जा, खुश होखब जा। और हम बानी आप सबके भोजपुरी गायक व गीतकार नीतीश सिंह और सबके हम एहिजे से प्रणाम करतनी है भैया। और रउआ सबके बीच में बहुत ही ज़बरदस्त, बहुत ही दर्दनाक, बहुत ही दर्द भरा हम इस सैड सॉन्ग यानी गम के गाना लेके आ गइल बानी। तो भैया हो, आशा ना बल्कि विश्वास बा कि अगर ई गाना के रउआ सब अच्छा से म्यूजिक बनवा के अच्छा से स्टूडियो में रिकॉर्ड करवा देतानी, तो आशा ना बल्कि पूरा भरोसा बा कि ई सॉन्ग आप लोग के बीच में ज़रूर बाजी। जी हाँ, अगर आप लोग अच्छा सॉन्ग गावतानी, अच्छा मैटर रउआ सबके नइखे मिल पावत, तो रउआ सबके घबराइला के ज़रूरत नइखे। अच्छा मैटर पावे खातिर हमारी यूट्यूब चैनल के सब्सक्राइब कर लीजा, जौना यूट्यूब चैनल के नाम बाटे भोजपुरी संगीत लिरिक्स। तो आप लोग हमारी यूट्यूब चैनल के ज़रूर सब्सक्राइब कर लीजिए भैया, ताकि इस चैनल के माध्यम से रोज़ बहुत ही बढ़िया, बहुत ही सुंदर सॉन्ग हम रउआ सबके लेके आवत रहिला। तो आप लोग ज़रूर इस चैनल के सब्सक्राइब कर ली आ घंटी के बेल आइकन दबावल रउआ सब मत भुलाइ जाइए भैया। तो आई जा रउआ सबके बीच में हम ये मुखड़ा सुनावतानी, आप लोग गौर से सुनी जा, प्यार से सुनी जा, अच्छा से सुनी जा, विचार क के सुनी जा। त आई जा मुखड़ा के कहे के भाव का बाटे, सुनी जा। एही लगन में चल जइबू गोरी हमारा के छोड़ी के। एही लगन में चल जइबू गोरी हमारा के छोड़ी के। हमहु जीना पाइबु सुना मरब कपड़ा फोरी के। हमहु जीना पाइबु सुना मरब कपड़ा फोरी के। तो भैया, अगर इस सॉन्ग रउआ सबके अच्छा लगता तो आप लोग स्क्रीन पर हमार नंबर बा, नंबर पर संपर्क करी जा और नंबर हमार नोट भी कर लीजा। हमार नंबर बाटे 98 350 77 203। तो आप लोग एक बार कॉल करी और बहुत ही कम से कम चार्ज में ई रउआ सबके फुल सॉन्ग मिल जाई। तो आप लोग ज़रूर कॉल करी। तब तक खातिर बाय बाय, फिर मिलल अगला वीडियो में। थैंक यू सो मच, लव यू।